आंख बंद कर जा तेज खनी ठीक बैठी ना अगर मिठाई खाए के बा तो आंख बंद कर जा एक भोरे से लड़का निकल बड़ा सन खेले खातिर खानो नहीं खासन कैले ना चाय पियला सन निकल गए बड़ा सन खेले खातिर लड़कन के बुझात नहीं के कि हाँ चली खाना पीना खाए के बा यहाँ के बानी तो इहो के निकल बनी कि अभी ले आई ना हम खाना बनाए के जो तनी अब कबे से जो तनी ए भौजी का जी बुची बैठी एकदम कहां रहत रोए लइका बाबू बैठा हां बताओ सुना तारू हो बगैचा में होने गोई रहसन खेले खातिर गुल्ली डंडा खेलत रहसन ओने केहू ना जाला भला बहरी गोई रही ओने ना तैयार देखले त धक लाइल ये बाबू तो हम जानता रहो बेटा गांव में किडनी चोराइल बड़ा लइका ए भौजी कतना हाल बाप रे कतना देखो तारू यहाँ कैमरा के सवेरे कहत रही जानते रहे बेटा गांव में किडनी चोराइल बड़ा सन घूमत तरसन गाँव गाँव लड़का के उठा के ले जाता मजे नहीं खेले बाहर भैया भैया हमरा के लिया ये तो एकदम से पागल हटे तू चला कहनु ना ये भौजी देखो त सब कुछ कबाड़ी देले रहत जल्दी निकले हमर लड़का के कुछ हो जी तो कैसे जी निकाल देता वसन आ दूगो तार लइका बस सोना नहीं ना घर में सब तू बारू तक कहां फोन पे लाग गलू खाए बनाए में लागा रहनी है एकर पापा संग रहला सन दोनों लइका बा ठीक बा कहां के छोड़ के चल गई नहीं हम जात नहीं भौजी एनी के देखलन त भाई सोना नियर लइका बड़सन वो कोनो उठा के लेके चल जी ढेर घुमा तरसन किडनी चोर गावे गावे ले जे तरसन लइकन के उठा के ले जे तरसन ओकनी किडनी निकाल ले तरसन आ दिल निकाल ले तरसन आंख निकाल ले तरसन न जे खेले खातिर ने ओने भले खइया जे घरे में दोनों भाई खेलिए जे ठीक बा चलो जो ताने खाना खा रहे चलो जा आई को कहत तनी आई दुगो हती बाणन से पढ़े के कहा तक घास काटस ते का जने अपना माई के धइले बाणन रास्ता में धतर गोबर पानी भइबे न कर ए बार ओ कहली के तो छोड़म न मारो के फक देना आवश्यक बे लेड़ लोगत निकल के हुई थोड़ी जानी कि हम जात नहीं लइकन के चोरावे या किडनी चोरावे उन्हनी के भगवान जो ना काम खातिर हम निकलल बानी ना वो हमार काम सफल हो जा इहे तो हमार रोजी रोटी बाटे अगर लइकन के चोराइब ना और उन्हनी के किडनी निकाल के ना बेचब तो कहाँ से हमार पेट जी और खर्चा हमार कहाँ से उठी कुछ नहीं के बुझात हमके कौन लोग तो नहीं खस ना कोनो बात ना कोनो काम में आगे बढ़े के चाहिए भगवान सुनबे करी हम ये नहीं चलो कोनो बात ना भगवान कहे ना कि परिश्रम करते जा और आज ना तो कल तो फल मिलबे करी भगवान कोनो लोग जाओ सो कोनो बात चाचा जी के हो हम के हो भाई कुछ खाए पिए के दे देना इने घरों में का झाकतारू लागल बट तन कुछ खाए पिए के दे देना बहुत तेज से भूख लागल पेट में दर्द हो गइल बाटे तो ये निया झांकी के का कहतारू खाए पिए के दे तरल बुझाता कि डेरा ह देह ले बड़ू होइस ना भीख मांगतारू जय जय भागा इंसान के रूप में भगवान आ जाना चाचा जी कुछ दे दे भगवान हम तो हम देख ले जाओ ना चलो हमर तू बजा घास कटवा ना तो खाए के दे मंगा दे घर ले झाका मत ने जा रहा धरो ना दे ना चलो जैसे चलो झाक झुक मत करो चोरेबू का हो इधर डाइन लगती है भाई ऐसा मत बोली ना हम भीख मांगने ऐसा ना बोली बूढ़ पुरनिया के दिमाग जानते बोली झाका मत राय धरो जा ठीक हो जाता हाँ जा मुँह झोंक सको जेबू ना तो जे चोरी करबू चल ना पहले 10 रुपया दे तब गजब हाल अभी सवेरे न ले ले अरे तू ना तो किन के खा गुनी अब फिर पैसा लेबे तब चलबे गजब हाल बेटी लइका हमरा के परेशान कई के रख देले बड़ा सन तू ऐसे ना चलबे जले ना रुक लेके आओ तनी घर ले जइए जिन के नहीं हो ठीक बा कौवा उड़ खेला जाब रे कौवा उड़ बकला उड़ मुर्गा उड़ चल वन के मन हुए तू हम ना कौवा मार के आ बोल ग चल फैन सब के मर हुए तू ना मुर्गा बन के गोल है खड़ा का कर
रे युकिया चलाता है चलो थोड़ा जा तोहर मम्मी पापा हाँ मम्मी पापा घरे बोलेंगे। अच्छा बाबू रे डाली में चॉकलेट खइबो हाँ चॉकलेट तू खइबो बेटा और भी हम देता नहीं ठीक होती ना खाई के बा ना हाँ जल्दी खा जल्दी खा जल्दी जल्दी खा तू खइबो हाँ रुक जा तो क्या तू खइबो हाँ देता नहीं रुक जा तू खा ले ला जल्दी खा खा लो जा चलो जा हमरा घरे ठीक बा तोहर मम्मी पापा तो हम लोग के चॉकलेट ना देना जा ना हमरा घरे चलबो जनो इतना चॉकलेट देब ना आखि कबू आवे के नाम ना लेबा जा ठीक बा लेकिन हम खिया पिया के फिर तोरी मम्मी पापा के लेके चौपा दे बेटा ठीक बा ठीक बा। चल चली जा हेनी आओ हेनी चल जा हमारा के लइका हाय हाय ओ दादा हमर लइका कहां गेल सुन बबुआ अरे बबुआ ए भगवान हमर लइका कहां गेल आय दादा ई मिठाई का से पैसा हम लेके भौजी अरे भौजी लइका बाबा रे के एगो औरत रहे मोटे गो आज लागत रहे गो लेके होने गोलियां कान कहा तो अजी कहां गेल अरे दादा अपन घर लिया के जेबू तो चॉकलेट ढेर देबू हाँ बेटा चॉकलेट तो इतना देव कि खात तो हम लोग के मन हो जाए भगवान हाथे दिहला लेकिन ये बेरा तक कहाँ में हमारे बोन में चलो जाओ जा कितना दूर बा घर आंटी बहुत बताया ये बोलते ना चलो जा अब हम लोग इतना रंग बिरंग के मिठाई खियाए ना हम फिर आराम से चल के सुता जा ठीक बा जादू से अपने इतना किस्म के रसगुल्ला मंगाई चलो देरी होता खूब मंगा के खिया ठीक बा ना अब बुआ ये सुता जा ये तू सुता तो हम लोग की ना हम किस्म के मिठाई निकालते नहीं ठीक बा आइए आँख मुद्दे जा आँख बंद करो जा तेज खानी ठीक बा ठीक ना अगर मिठाई खाए के बा आँख बंद करो जा